केरवा के बात पर उगेलन सूरज माला झाके झुके। केरवा के बात पर उगेलन सूरज माला झाके झुके। ए करलू छठ बरतिया से झाके झुके। ए करलू छठ बरतिया से झाके झुके। केरवा के बात पर उगेलन सूरज माला झाके झुके। केरवा के बात पर उगेलन सूरज माला झाके झुके। ए करलू छठ बरतिया से झाके झुके। ए करलू छठ बरतिया से झाके झुके। हम तो से पूछी बरतिया बरतिया से केकरा लागी। हम तो से पूछी बरतिया बरतिया से केकरा लागी। ए करलू छठ बरतिया से केकरा लागी। ए करलू छठ बरतिया से केकरा लागी। हम रोजे बेटा कहूँ ने ऐसा बेटवा से करे लागी। देखियो आई गीत के पहने आदरणीय पद्मश्री शारदा सिन्हा जी गेलखिन। तकर बाद न जाने कतेको गायिका आई गीत के गेलखिन। लेकिन हमरा जिनका आवाज में नीक लागैया देवी जी कोशिश करे छे जो हुनके जगह गाबे के नीक लागत हुए तो कनी ताली से सहयोग चाहत। हम रोजे बेटावा तो होने ऐसा बेटावा से करे लागी। हम रोजे बेटावा तो होने ऐसा बेटावा से करे लागी। ए करलू छठ बरतिया से करे लागी। ए करलू छठ बरतिया से करे लागी। हम तो से पूछी बरतिया बरतिया से केकरा लागी। हम तो से पूछी बरतिया बरतिया से केकरा लागी। ए करलू छठ बरतिया से केकरा लागी। ए करलू छठ बरतिया से केकरा लागी। ये गीत हम देवी जी दिल्ली में एक कार्यक्रम में रही है तो उनका सामने में ठाड़ होकर गीत के हम गेने रहिए। हमरा भैर 5 को पकड़ लेलखिन। हमरा कहलखिन कि बेटा तुम बहुत आगे जाओगी। उनका आशीर्वाद शायद हमरा काज केलक। उनका जगह तो नहीं लेकिन प्रयास कर रहल छी। अंत में हम रोजे स्वामी कहूँ ऐसा स्वामी से उनके लागी। हम रोजे स्वामी कहूँ स्वामी से उनके लागी। ए करलू छठ बरतिया